कतनो कहबे मोपीपुर के नहीं जेबे, चाहे रात में मोपी के सीमान पर प्राण के तेज देबे साहब। यवला। हाँ साहब। ए यवला, हमरा संग साथ जाए के लिए चाहे छो? हाँ स्वामी। यवला, जब तू हमर संग साथ जेबहो हे, जे हम कहबो करे पड़ता। जरूर करबे स्वामी। यवला, यवला, जब तू हमर संग साथ जाए के लिए चाहे छो, हाँ स्वामी। घुर के पोपीपुर नगर जा। यवला, धर्म के गहबर में झाल मंजीरा राखल हेते हे। यवला, धर्म के गहबर से झाल मंजीरा ला लिहो। यवला, ए यवला। हाँ स्वामी। दोनों जीव गए ने बजे ने कल्ली बन के चल जेबे। आहे स्वामी जी, आहे ये कबेर ठकलो कहबर घर में, आया जुदीना ठकलो यही स्वामी। आहे यवला। जय हो बिजली बिहारी। आहे मानी हो बचनिया आजुए के दिनमा। नहीं स्वामी। मनिए ली हो हे या बला। आहे स्वामी, आहे दोसर बेर ठकैले बुद्धि पे लगैलो, कॉपी के सीमान पर होई स्वामी जी। आहे या बला। जल्दी सजा हो गोपीपुर नगरिया जइबे करी हो हे ए यवला। हाँ स्वामी। यवला, जल्दी से जा, झायल मंजीरा ला के आब, तब तोरा हम कल्ली बन के ला के जेबे। स्वामी। हाँ। जखनी अहाँ कबर घर में छोड़ के भरल जुआ जवानी शरीर के भाई के लिए अहाँ पर से विश्वास उठ गेले सब। यवला, आब हम तोरा केना के विश्वास दिलैया? स्वामी। हाँ। जो हमरा अहाँ के पोपीपुर भेजना ये झैल मंजीरा ले, कहै छियै राम भगवान जाय रहे तऽ तीर धनुष रहे, हमरो एगो जोगार छै झैल मंजीरा। तऽ ठीक छै स्वामी, अहाँ हमरा साथ 1 घंटा के सत करियो, हम 1 घंटा में पोपी नगर से चलि एबै। यवला। हाँ। ए यवला, पति पत्नी में सत नहीं है ये। यवला, पति पत्नी पाप पुण्य के बराबर भागी है ये। नहीं स्वामी। यवला। अहाँ पर से हमरा विश्वास उठि गेलै, हरगिज नहि जा सकै छी। ए यवला, जब तू नहीं माने छो तो तोरा संग साथ हम सत करे छिए। तब जेबै स्वामी। यवला। हाँ। ये पोपीपुर के सीमान पर तोरा एक तोरा से हम 1 घंटा के सत करबै। यवला, जब तू 1 घंटा में घुर के पोपीपुर नगर से पोपीपुर के सीमान पर चलिए हो यवला, हाँ स्वामी। तब तोरा हम संग साथ ला के कनली वन चल जाब यवला। हाँ। ए यवला, जब 1 घंटा से 1.5 घंटा है तो यवला, हाँ स्वामी। ये पोपीपुर के सीमान पर तोहर तोहर हम राह नहीं देखब, हम कनली वन के चल जाब। ठीक छै स्वामी, 1 घंटा से पहले हम चलि एबै। ठीक छै यवला। आए हाय का साता करिया हे यवला। आहे एक साता करिया नयबला है। आहे धारा हे धारा हे माता के। आहे धरती हे रामा हे माता के। आहे दोसर साता करिया नयवला हे। आहे दोसर साता करिया नयबला। तेसर साता करिया नया बला है। आहे तोरे सागा साथा हे करिया। आहे तोहरे सागा साता है करिया। जब तोहारा से चलो हे करतई नरक में होते बा आसो में हे दे। यद तोहा रात छाल है करते नरक में होते बा सदा होजी। जब तोहारा से चलो हे करतई नरक में होते बा आसो में हे दे। यद तोहा रात छाल है करते नरक में होते बा सदा। यबला हाँ स्वामी। जल्दी से जा पोपीपुर नगर से झाल मंजीरा लेके आव। ठीक छै स्वामी, 1 घंटा अहाँ बैठियो, हम 1 घंटा में आबि रहल छी। ठीक छै यबला। आए, आज दिन जइबै मैया अपन हो भवन मा हो। खेलनमा अरे झूमारी। आजू हो जइबै, आजू हो जइबै अपन भगवान रे कलमा अरे जो मारा। आजुर जइबै अपनो भगवान रे खेलनमा अरे झूमारी। आजू दिन जइबै दैवा अपन हो भवन मा हो कलमा अरे जो मारा। आजू दीना जइबै बाबू अपनो भवन रे खेलनमा अरे झूमारा। हे आजू हो जइबै, आजू हो जइबै अपनो भगवान रे कलमा अरे जो मारा। आजुर जइबै अपनो भवन रे खेलनमा अरे झूमारा। एका को सजेलियै दैवा कोसने दोसरवा रे कलमा अरे जो मारा। एका कोस जइबै बाबू कोसने दोसर बार खेलनमा अरे झूमारा। केसर कोसा, केसर कोसा अपनो भगवान रे अरे जो मारा। हाथ तर गोसा झुमिर गेलियै अपनो भगवान रे खेलनमा अरे झूमारा। अहो झूमिए गेलियै दैवा अपनो भवनमा हो कलनमा अरे जो मारा। असो एम गेलियै आजू अपनो भवन रे खेलनमा अरे झूमारा। हे झूमी हो गेलियै, अशोक हे बाबू। झूमी हो गेलियै देवी तारा बहार हो कलनमा अरे जो मारा। अहाँ झुमिर गेलियै अपनो भगवान रे खेलनमा अरे झूमारा। हे झूमी हो गेलियै देवी तारा बहार हो कलनमा अरे जो मारा। अहाँ झुमिर गेलियै अपनो भगवान रे खेलनमा अरे झूमारा। आजू दिन एलियै दैवा देवी के मंदिरिया रे कलनमा अरे जो मारा। आजू दिन एलियै बाबू देवी के मंदिरिया हो अशोक बाबू जल्दी अइहा। आजू दिन एलियो मैया तोहारी रे शरणिया रे कलनमा अरे जो मारा। आजू दिन एलियै मैया तोहर दुआरिया रे खेलनमा अरे झूमारा। हे आजू के बिना लगई है सरनिया पान हो कलनमा अरे जो मारा। अहाँ आजू हे करिए हमरो उपकार खेलनमा अरे झूमारा। हे हो पवन वीर, आ देखा सती अबला धर्म के गहबर के जा रहलिया झर मंजिला के लिए। पवन वीर। हाँ गुरु बाबा। हे हो पवन वीर, अगर ये धर्म के गहबर से झाल मंजीरा उठ जेता तो धर्म के नाम विनाश भा जेता। पवन वीर, हाँ गुरु महाराज। ई धर्म के गहबर से झाल मंजीरा नहीं उठना चाहिए। तो की हे करबै? हो पवन वीर। हाँ गुरु महाराज। चला चला पोपीपुर, जहनी अबला धर्म के गहबर घुसते इन्हें से माया से बजरी के मार लगा देने छै। पवन वीर। हाँ गुरु महाराज। चलो पोपीपुर, आहो चाला चाला हनुमान, पवन वीर चाला हो पर। हो चाला चाला पवन वीर, हो चाला चाला पवन वीर, हनुमान जय हो गोपी है नागा। हे आ हे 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 ये हो ये का तो सा चललो, ये हो ये का को सा चललो, हनुमान चललो गोसा हई गोसा। अब हौजूमिए हाय के लिए जे हो भालू मान पवन वीर हो हाय चून गलिए पोपी हे हौ पूरा हे हाय। हो झूमी ये गेलिए ना हो, हो झूम गेलिए पो पी पूरा है ना तारा। हे हो पवन वीर। हाँ गुरु महाराज। यहाँ छियै धर्म के गहबर। हाँ। धर्म के गहबर में अगर झाल मंजीरा उठ जेता तो ऐसे धर्म के नाम उसरन भै जेता। हे हो पवन वीर। हाँ गुरु महाराज। सती अबला धर्म के गहबर घुसलैया, माया निर्माण कै दह, बजरी के बार लग जेतै, सूर्य अस्त भै जेतै, ज्योति भक्ति राज के लीबन चल जेतै। आहो माया तहो निर्मावा, पवन निर्मावा हो धर्मई गाहे होई बात। हो माया के रचना रचबै, हो। पवनवीर। हाँ गुरु महाराज। माया निर्माण कै दलियै धर्म के गहवर में। बजरी के बार लाग गेलै। हे हो पवनवीर। हाँ गुरु महाराज। सूरज जब तक अस न हेतै, ई बजरी के बार नहीं खुलतै, ज्योति भक्ति राज केली बन चल जेतै। बजरी के बार खुल जेतै। हे हो पवनवीर, अपन झाल मंजीरा जे छै धर्म के गहबर में रह जेतै। हे हो पवनवीर, हम माया निर्माण कै दलियै। चला चला इंद्रलोक। आहो चला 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 हो हनुमान, हैया हो भूमान। चला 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 हो हनुमान, इधर हो बाबा ना हो। ए चला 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 हो हनुमान, चला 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 हो हनुमान, चला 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 हो हनुमान, चला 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 हो हनुमान। इंद्र हो बाबा सिया राम रे। हरि नाम बोल भगवान हो नारायण हरे। एक कोसा चला हो हनुमान, कोसा न हो दोसारा हो। एक कोसा चला हो हनुमान, कोसा न हो दोसारा हो। केसरी कोसा जुमलौ हो हनुमान, केसर कोसा जुमले हो हनुमान, केसरी कोसा जुमलौ हो हनुमान, केसर कोसा जुमले हो हनुमान। इंद्र हो बाबा सिया राम रे। हरि नाम बोल भगवान हो नारायण हरे। हे जुनिए जय केलौ हो हनुमान, इंद्र हो भगवान हो। जुमिए में गेले हो हनुमान, इधर हो बाबा ना हो। जुनिए जय केलौ हो, जुमिए गेले न भगवान, जुनिए जय केलौ पवन वीर, जुमिए गेलिए न पवन वीर। इंद्र हो बाबा हरि नाम बोल भगवान हो नारायण हरे। हे पवनवीर। हाँ गुरु महाराज। चला जाओ। आवाज कम कीजिए मास्टर साहब। माँ भगवान यो ई ठाकुर जी मन गोसा धर्मराज बाबा के मंदिर के लिए झाल मंजीरा निकाले के खातिर मंदिर के पट लाग गेले। ए बरासगुन के बात छै। अब सूर्य उदय भए गेले, आब सामी हेतै कि नहीं हेतै? कि सामी के बाघ सिंह चार वे घना घोर जंगल में खा गेल है? कि सामी छोड़ 12 बरस के ली के निकल गेल है? समाज बाबा, एहो धर्मराज बाबा, एहो कथी ले हो तोरा हो संभालिया। वह बनवा से बलोनिया, ए, ए धर्मराज बाबा कतौ ने स्वामी के उद्देश्य देखे छी भगवान। लागे छै स्वामी छोड़ के 12 बरस किनली चली गेली। कि स्वामी के बाघ सिंह सियारे घना घोर जंगल में खा गए। और आई आप हैं संतोष कुमार और आप हैं रिकेश कुमार, जो कि बीबीगंज के रहने वाले हैं। बाबूजी इन्होंने शानदार भगवान के दरबार में बड़े श्रद्धा के साथ, बड़े उदार दिल के साथ शानदार 51 रुपए का पुरस्कार भेजे हैं। इनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के व्यापार होंगे। आए आए जय बाबू के मान जय हो, जय हो, जय हो। बाबूजी हाँ, कतेक बच्चा जन्म लेते हैं ओकर माँ मर जाइए, हाँ हो जय। ओकरा से बढ़िया माई के प्यार की है छै कोई नहीं जान सकते। क्या तो ओकरा कभी प्यार मिलले ही नहीं माँ के। सुनियो की कहे छै, जय बाबू के मान छै, ओकरा कोनो जन्म में कमान छै, ओकरा कोनो जन्म में कमान छै। जय बाबू का यो मान छै, जय बालक का यो मान छै, ओकरा कोनो जन्म में कमाय छै, ओकरा कोनो जन्म में कमाय छै। हे यो दूध से भर के मिठान छै, हे यो दूध से भर के मिठान छै, माँ के आंचल से भर के राजा छै, माँ के आंचल से भर के राजा छै, माँ के आंचल चल से भर के राजा नहीं छै, माँ के आंचल से भर के राजा नहीं छै, माँ के आंचल से भर के राजा नहीं छै, माँ के आंचल से भर के राजा। ओ, ओ, भगवान हो। लागे छै स्वामी के बाग संसार खाय के करा हो ठाकुर जी मुंह देखाबै ले मोपी नंदग्राम के छै। बेमनमा आइ धर्मराजो बेमुख भए गेलै हमरा लग। केना ये अकेला जान मोपी नंदग्राम के लौट के जेबै, सासू माँ के कौन जवाब देबै? ए हो ठाकुर जी कतऽ सामी चल गेलै कि सामी के ये घना घोर जंगल में बाघ सिंह के आए। स्वामी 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 आहे स्वामी जी आहे काता ताहू की लायन ए हई आमा राखे हई छो ओ के आत के बे ए कलो ए यसा आम आय सा स्वामी जी आओ काता ताहू के लाहो, आओ हमरा के छोड़ छोड़ के। हमरा प्रेम करबई हे गे माइयो। भगवान हो ठाकुर जी। You're listening to a preview. मनमाग क्या नाम देखा बैला पोपी लौट के जे क्या ना सासू माँ के मुंह देखै। भगवान हो आइ पॉपी नगर के लौट के Listening to a preview. Hello. Poppy नगर के लौट के ए हो राजा पई हम हो पराना। Listening to a preview. वे मनवा राजा पई हो पॉपी के शिवा ए या। ए हो प्रेम हो परनमा विधाता जदब पोपी के सीमा। ए हो क्या नाम मुँह होय देखाई बोल। ए हो क्या नाम मुँह होय देखाई बोल। बे मनवा देखाई बोल हो पॉपी। ए एह जना के मुँह देखैबै बाबू सब देखैबै हो पोपी हे नागा। आब देखियो की सती अबला पोपी के सीमान पर उ रोदन कए रहल छै। ओकर स्वामी जे रहे केले बन के चलि गेलै। आ देखियो हम ठाकुर के ठाकुर जी के रूप छोड़ करके आ ब्राह्मण के रूप हम ढाल लेलिए। आए जाय के अबला के हाँ समझाए बुझाए के पोपी पुरला अबना छै। हे बाबू साहब के तू ये रात में इतना रात में तू रोदन का रहल छ? बाबा You're listening to a pre- अपने के कहने से महात्मा बाबा ई बात के पूरा नहीं। ए ए अभागल कथी ले तू ये जंगल में रोदन का रहल छ? हे अभागल जा तू अपन घर लौट के चल जा। ऐ जंगल में बाघ और सियार बहुत जानवर जा रहल छै, अगर तोरा देख लेता तो नोच के खा जेता। तू लोग के चल जा अपन घर। देख ले केना जानवर चिल्ला रहल छै। बाबा। हाँ। अपने जते जाइ छियै जाइयो, अपने जे काम से जाइ छियै जा सकै छी। अहाँके कहने से हमरा ई बात के पूरा नहीं हेतै, अहाँ जाइए। ए अभागे, कथी ला तू ये जंगल में रोदन कर रहल छ? और ये आप हैं तोरा कोन दुख विपत पड़ले? आप हैं मुकेश कुमार, बीबीगंज स्थानीय निवासी है। इन्होंने शानदार भगवान के दरबार में बड़े श्रद्धा के साथ, बड़े उदार दिल के साथ शानदार 21 रुपए का पुरस्कार भेजे हैं। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के पार होंगे। बाबा ये वो करे ये घर में हे माता जी, हे विराजत बीबी आके दे देवी यहो विराजत हो धन के ए ये लक्ष्मी ए माँ। हे अभागे। हाँ बाबा। कथी ले तू ये जंगल में रोदन कर रहल छ? तोरा कोन दुख विपत पड़ला ए जंगल में ते रात के तू रोदन कर रहल छ? अहाँ जते जाइ छियै बाबा जा सकै छियै, अहाँके कहने से बात के पूरा नहीं हेतै महात्मा बाबा। हे बेचारी, जब तक कहबा नहीं तब तक केना पूरा हेतै? अहाँ एते सवेरे रास्ता से कतऽ जाइ रहियै? हे अभागे, आई जंगल में तोहरी आवाज सुन के हम आयल छु। तोरा कोन दुख विपत पड़ल? ए हो बटोही बाबा, ऐ संसार में हमरा लाके जो भगवान दुश्मन बन गेलै तऽ अहाँ सब की हेतै? पहले कहबो तब ने। कतऽ तोहर घर छ? कथी ले जंगल में तू रोदन कर रहल छ? हमर घर पम्पीपुर कीर्ति पासवान के पुतहु छियै, भक्त ज्योति बनियार के त्रिया छियै बाबा। मारा भावती हमर सासू माँ लागे। आहा। ससुर कीर्ति पासवान लागे छै। हे अभागे। बाबा, पानि पड़ै छै। ई जंगल छै, जानवर ए जंगल में बहुत, देख ले केना जानवर के आवाज आबि रहल छै। बाबा, अहाँ जते जाइ छियै जाइयो, हम मरे के लिए जंगल में लिए ये। देखो, तोरे भलाई के लिए हमें जंगल ई रास्ता से जा रही, हम अपन काम के लिए। तोहर आवाज सुन लिया कानत तो हम एतऽ आयल छी। ए अभागे, जा तू अपन नंदग्राम।